जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो। तो संगवारी हो, ये मोर सहेली घर के मिट्ठू हरे। तो आज मैं बनाने वाला हूँ नमकीन सेवई। तो चलो शुरू करथन। तो एकर लिए हमन गैस में कढ़ाई रख दे हन अउ तेल डाल देबो। अउ ये 10 रुपया वाला पैकेट हरे संगवारी हो सेवई के, ला फाड़ लेबो, सेवई ला रख लेबो। तो संगवारी हो, तेल गरम होगे, तेमा डालथन सेवई ला, ओला भूंज लेबो डाल के अच्छा से लाल के होवत ले। आप मन देख सकत हो कि सेवई जो है भुंजा गे। अब एला हमन निकाल लेथन प्लेट में। अब फेर से हमन कढ़ाई ला गरम करबो, ओमे तेल डालबो। फोरन बर मैं ले हूँ प्याज, मिर्चा, हरा धनिया अउ टमाटर। बस अतके में ही हमर जो है उपमा, सेवई उपमा जो है अच्छा से बन जाही। त तेल गरम होगे संगवारी हो, अब ओमे डालथन हमन सरसों। सरसों के बाद मिर्चा, मिर्चा मुँह छड़कत हे, थोड़ा दूर में रहू संगवारी हो। ओकर बाद प्याज, प्याज डाल के अच्छा से लाल के होवत ले भूंज लेबो। आप मन देख सकत हो प्याज जो है भुंजा गे हे, तब एमे हमन डालथन हल्दी। हल्दी ल एक कनक भूंजे के बाद अब हमन डालबो एमा टमाटर। त संगवारी टमाटर डाल देबो, टमाटर डाल के भी भूंज लेबो। ओकर बाद डालबो एमा नमक। नमक डाल देबे त टमाटर जल्दी गल जाथे संगवारी हो। त देखो, आप मन देख सकत हो कि भुंजा गे टमाटर ह। तो अब हमन अतनी टाइम हरा धनिया डाल देबो, मिला लेबो। हरा धनिया मिलाए के बाद हम डालबो भूंजे सेवई ला, जो भूंज के रखे रहेन ओला डाल के अच्छा से मिला लेबो। सबो सेवई ला अच्छा से मिलाए के बाद डालबो हम संगवारी हो एक गिलास पानी। अपन सेवई के अनुसार पानी डालबो, जितना सेवई रही उतना। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो सेवई में उबाल आगे हे, तो उबलत हे वो, अउ सूखा बनाना है, तो सूखा पानी लौटाबो अच्छे से। तो आप मन देख सकत हो पानी ह उठ गे, अउ ऐसे सूखा बनाना है, मैगी असन दिखत हे, है नी? तो पानी अउ जी अतके पानी में हमन बंद कर लेबो। तो फिर निकालत हन हमर प्लेट में। ये हमर सुबह के नाश्ता। तो अउ बनात हन हमर नाश्ता। ये अंकुरित चना हरे, चना ला अंकुरित करिन अउ ओमे डालिन टमाटर, खीरा अउ ये चाट मसाला ओला डाल देबो। अउ नमक भी, नमक स्किप होगे, दिखा नहीं पाहूँ। सुबह के नाश्ता तो सब ला मिला लेबो। तो कैसे लगे संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू हमर ये नाश्ता ह।